जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अउ हमन घूमो घूमो जात हन, मोर साथ जात हे मोना वर्मा, वर्मा वर्मा। वर्मा वर्मा, बहिनी। अउ बहुत झन जात हन, अउ कहाँ जात हन वो आप मन ब्लॉग में देखू, बने रहू तो आप मन ला पता चली। फिलहाल सब ला भूख लगत हे। गे हे बे गाड़ी ह हमर, तो हमन बनात हन मैगी। Maggi, Maggi, Maggi. काबर कि सब ला भूख लगे हे, टाइम हो गया। चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह। ये घिसे पिटे आदमी हर व्लॉग में चेहरा दिख जाते हैं। संगवारी हो, फाइनली अब गाड़ी आ चुके हैं। बहुत देर वेट करे के बाद अब सामान वामान पैक करत हे। तो आप मन बने रहू व्लॉग में। 6.5 hours later. अरे हाय। हाय। तो संगवारी हो, अभी हमन रुके हन ढाबा में खाना खाए बर, और एला बहुत जोर से भूख लगत हेवय, तो हमन पुरुरुरु ढाबा में रुके हन। पुरुरुरु ढाबा। पुरुरुरु किधर है? पुरुरुरु ओदे। अब तुम लोग मेरी बात क्यों मानोगे, खुद देख लो। पुरूर ढाबा है ये। चलो ना। और ये अमृता है, ये हमारी गाड़ी है और ये हमारी भैंसी हो रही है। तो हम अब देखथन कि मोना कतना कन खाथे। ये नल में इतना तेज पानी आथे, इतना तेज पानी आथे कि हमन बह जाबो लगत हे। इतना तेज। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए। फाइनली हमर खाना आ चुके हैं। फोटो लेने देना। ये है फ्राइड दाल, राइस और का है, मिक्स वेज। Mix veg. और पनीर। पनीर। और ये है अमृता। हाय गाइस, तो मैं फोटो खींच रही हूँ। बाय गाइस। और ये प्रिंस भैया जे हा कारी कजरे में अपन हाथ से फटाका फोड़ के गाना ला सफल बनाइस हे। यही नहीं, अभी और सुनिए। कारी कजरिया के सफलता के पीछे एकर बहुत बड़े हाथ है। दिखा तोर हाथ ला। इन्हीं का ही हाथ है। दिखाओ भैया, अपना हाथ दिखाओ, दिखाओ। ये काम किए हैं कारी कजरिया में। मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ। Early the next morning. तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। अभी हमन सो के उठ के रेडी वेडी हो गए हन, अउ हमन रुके हन यहाँ, मैं आप मन ला दिखात हूँ। तो ये है हमर होटल, जहाँ पे हमन रुके हुए हन, अउ ये है हमर रूम, जहाँ एमन तैयार होवत हे। ये तैयार हो गए, बाल स्ट्रेट करवात हे मोना डार्लिंग ह। महू हूँ लाइन में। यहू लाइन में है। अभी हमन आए हन हरिओम हरिओम कैफे। हरिओम हरि। भात खाए बर। हरि मोना मैडम आई। चलो बोलते हैं। मेरे पास स्मार्टफोन का नाम है। नाइस। 1 hour later. कारी कजरिया जैसे जहुरिया, कारी कजरिया बारामासी जैसे सुपरहिट गाना देने वाली स्वयं रितिका यादव ला आप मन देख सकत हो। Day 2. संगवारी हो, तो जगदलपुर में आज हमर मन के दूसरा दिन है। अउ आज हमन जाथन घूमे बर, निकले हन, कल तो कहीं नहीं घूम पाए हैं। अउ कहाँ कहाँ जाबो, तो आप मन देखो। अभी फिलहाल हमन नाश्ता करे बर रुके हन। तो ये मन हे, ये बेचारे पूरी पिरात हे। अउ एती हे। है ना दिमाग मेरे में। खा लिए पोहा? वाह, क्या सीन है! मत देखा ओला। अउ एती भैया मन बैठे हैं। गाड़ी खुला है। कैसे बाचा? संगवारी हो, हमन चित्रकूट जलप्रपात पहुंच गए हन। त आप मन बने रहू व्लॉग में। लंबा पड़ेगा, वहाँ शुरू से जाते ना, वहाँ से संगवारी हो, पाँच से ही सीढ़ी है। उधर से पाँच। ये कौन से, ये क्या है? ये ऐसे होता है, उसको मैं ऐसे बनाया। चल ना यार, हाँ, लेट मत करो। तो अभी हमन जात हन नीचे। काड़िए, ओ काड़िए, ओ काड़िए, पहले तो भाई इज्जत से बात कर ले, पहले तो भाई इज्जत से बात कर ले। चालाक ब्रो। यो चालाक ब्रो, चालाक। इतना इतना पानी गोल। तो अंकित के फार्म हाउस दिखाना चाहत हूँ मैं। कहाँ है रे तेरा फार्म हाउस रे? ए दे। ए दे रे। रुक। अच्छा, हमको सिखा रिया है। हाँ, गुड। तो संगवारी हो, यहाँ है बस्तर के कुछ कुछ कलाकारी। आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ। ये है अतुल भैया, ये अतुल भैया है। पा, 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 पा। चुप! चुप! Well metal shield. Well metal shield. मछली। जलपरी। जलपरी है भैया, भरा भरा है पूरा। एदे उल्लू, एदे नितिन, एदे। नितिन है। नहीं भैया, वो नहीं है, दूसरा है, कुत्ता उत्ता होगा देखो। बहुत सुंदर, बहुत सुंदर है ये गणेश जी। इतने में भैया दूसरा ट्रिप हो जाएगा हम लोग का, समझ रहे हो? सारे इवेंट्स में ना ऐसा भी गिफ्ट करते हैं। हाँ। रोशन के स्टूडियो में कितने? 3520 का। तो बधाई हो आपको, आप जीत चुके हैं। पैसा दे के ले जाइए। कैसा लगा मेरा मजाक? तो संगवारी हो, हमन तो हन अभी बस्तर में, अउ यहाँ मोला एक अउ यूट्यूबर और इंस्टाग्राम में रील्स बनाने वाली जाने मानी कलाकार मिले हे, बाल कलाकार। तो मैं आप मन ला मिलवात हूँ। तो ये है अलका वर्मा, जेकर बाल है बहुत लंबा, आप मन देखे हो, ज्यादा है, आप मन एकर वीडियोस देखे हो। कुछ नहीं है, बस अपन मोर यूट्यूब में देख लो, थोड़ा थोड़ा डालता हूँ। तो मिल के अच्छा लगिस, एकर से वीडियो वगैरह बनाए हन। अब हमन जाबो नीचे वाटरफॉल के पास, तो आप मन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली अब हमन नीचे जात हन। तो गाइस, guys, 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 guys. Guys, तो हम लोग ना गाइस, हमन जाथन वोटिंग करे बर, वोटिंग करे बर। कैसे बड़े? जावत हन निशा मैम के व्लॉग के साथे साथ हमन डोंगा में तारा। बोलो तारा रारा। इधर पूरा चघत हे सब मैं रहूंगा सबसे लास्ट में, वीडियो बनाओ। यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी। हेलो, रेडी सब? भाई, व्लॉग है ना रे? व्लॉगिंग। हमन जात हन अब वोटिंग करे बर। मैं यहाँ पर। चढ़ के जंग लड़े बर जात हन हमन, जंग लड़े बर। जंग लड़े बर जात हन। तो 10 ही लोग बैठेंगे, बोल दिया। अउ एती भैया मन बैठे हैं पीछे। ओए, हेलो करो सब। हाय गाइस। तो हमन बैठ चुके हैं ना अभी डोंगा में। अबे, लेकिन यहाँ पर का ना वीडियो स्लो मो कई ताबड़तोड़ एडिट होता है, कलरफुल। और मारा था बे। ये लहर मारे, ये लहर मारे, चढ़ती जवानी लहर मारे। ये लहर जा रे, ए संभल जा रे, झन कर नादानी संभल जा रे। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। वाह! ऐसी चलत हन अउ धूप लगत हे बहुत, तो अचानक से मोर मन में एक शायरी आइसे, तो आप मन ला सुनाथव मैं हा। जख्म तो है बहुत, तुम घाव बन जाओ। जख्म तो है बहुत, तुम घाव बन जाओ। बड़ी तेज धूप है जालिम, तुम छाँव बन जाओ। वाह, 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 वाह। क्या बोलती हूँ यार। तो संगवारी हो, तो संगवारी हो, ओ, कथों गा मैं तो। तो चालाक ब्रो, वेरी चालाक ब्रो। वेरी चालाक निशा। संगवारी हो। 250। संगवारी हो। 250। आज का हैशटैग क्या है? संगवारी हो। आज का हैशटैग क्या है? जोहार संगवारी मन ला। संगवारी हो। निशा वर्मा। आज का हैशटैग क्या है? संगवारी हो। 250, 250, रेड लेबल। तो संगवारी हो, आज हमर जगदलपुर में हन ना अभी। ब्लॉगिंग। जगदलपुर में है ना हम लोग? आओ बे। तो संगवारी हो, आज हमर जगदलपुर में दूसरा दिन है। नहीं यार, इधर को देख के बोलूंगी। संगवारी हो। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।